आपली शारदा याडी, वा, शारदा याडी असे तरीकी, हा, 1 तारीख, नववा महिना, हा, 2025 साल। नमस्ते। एक एक लाख 11 वाजता, वा, होते। तो उद्या आपण ज्येष्ठ गौरी पूजा, उद्या ज्येष्ठ गौरी पूजा। तो हे असे पण सेन महिने, मळीवाळ तुम्हाला। तो किसको तो हे पण, अहो, जास्त काही, मग एक वात सध्या। आपण लोक ते, वा। आपण पर काय बोलू बाबा? पाण्या विना ढगाले, पाण्या विना ढगाले, ढगा विना पाणी आले, पाण्या विना शेती गेली, शेती विना समृद्धी गेली, समृद्धी विना हवालदिल झाले। इतके सारे अनर्थ पाण्या विना गेले। निसर्ग हा म्हणूनच कोपला। जाणीव त्याची ठेवा, त्यासाठीच संदेश हा, झाडे लावा, झाडे जगवा। तर अशा प्रकारे आज आम्ही पाणी देत, पाणी आपण ते लिखित होतं, सत्यानाश कित होतं, तो हे विषयी या आशीर्वाद देत। तो वेळेर बाळी बाप जास्त काही वेळ लेता, मग एक भजन बोलतानी कार्यक्रम चालू आहे। अलंकापुरी मा याडी पवित्र। वा वा। ओत रत्न राजा सुपात्र। बोल भाई बोल। अरे अर्धे होत मा पुण्य राशी। जय सेवालाल बोलो बंजारा वासी बोलो बंजारा। जगत जननी जगदंबा मातोश्री की। देवतुल्य वसंतराव नाईक की। महातपस्वी संत रामराव महाराज की। चालेल। हो। धने धने याडी बासरेरी, सारी जगेन वाजा देरी। धने धने बासरेरी याडी। सरस्वती याडी प्रसिद्ध देरी। पटी पटी चिते न बोलारी। वरी किती जगे माई रे सारी। धने धने याडी बासरेरी सारी। गोदावरी नदी काठरेरी। बटन कुंड पावन वेरी। जर मन पवित्र करवी रे साई। धन धन याडी बासर। सारी जगे मपती रे। धन धन याडी बासर। भोळे बटू नवा अवतारी। मधी सैनिकीन परान देवी। नवा कुंभ काकार अवतारी। धन धन। देखो, एक बा आपण अभंग, अब आगे बढ़ा। हा, सणो समाजेर लोको। सणो समाजेर लोको, अंग वेगा रे धोको, करता इंद्रिय गोको, बोलो राम, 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 रे राम। सेवा।